नमस्कार समस्त को आज क्लास को स्वागत। तो आज क्लास रे हमें +3 सेकेंड सेमिस्टर माइनर ओडिया एनईपी 2020 सिलेबस अनुଯାयी जार हमर यूनिट 4 रम्य रचना। तो सही रम्य रचना रे थिमार बटुआ जहाँ को हमर गोविंद त्रिपाठी रचना करछंती सही बटुआर आज हमें सारांश क्वेश्चन आलोचना करिबा। ये क्वेश्चन पिला में तो माने बहुत बहुत इंपोर्टेंट। तो एग्जाम रे जो भी लंक जदि एटा तो माने लिखि देबो तो फुल रो फुल मार भी आनी परिबो तुम माने। तो प्राबंधिक परिचय प्रथम आम देखी नेबा। तो यह तो बाउंड है लिखा को बाध्य। तो प्रथम आम प्राबंधिक परिचय देखी नेबा। तो प्राबंधिक गोविंद चंद्र त्रिपाठी जने श्रेष्ठ कवित्व से अनेक उपन्यास और नाटक रचना करथिली। जड़े रम्य रचक तथा प्राबंधिक भाव से प्रसिद्धि अर्जन करिसेंती। तो प्राबंधिक गोविंद चंद्र त्रिपाठी जड़े श्रेष्ठ व्यक्तित्व थिले। से अनेक उपन्यास नाटक रचना करथिले मध्य से रम्य रचक तथा प्राबंधिक भाव में प्रसिद्धि अर्जन करिसेंती। तो तिर्यक भाषा चमत्कृत शैली अनुभूतिर गभीरता एवं सर्वोपरि स्वाधीन चिंताधारा तांको प्रबंध गुड़ी को वैशिष्ट मंडित करिअछि। तो प्रमाद पतिदार आत्मकथा मायावी चतुर गदाधर आदि उपन्यास बलराम दास शकुंतला गरीब शिशुपाल बध आदि नाटक तांको सारस्वत प्रतिभार अभ्रांत निदर्शन। बटुआ श्री त्रिपाठी गोविंद त्रिपाठी प्रसिद्ध और बहुचर्चित रम्य रचना। तो यही रचनाटी माध्यम गोटे जातिर स्वाभिमान को देखाई देछंती। तो यही बटुआ माध्यम यही बटुआ रचना माध्यम ओडिया जातिर स्वाभिमान को से देखाई देछंती। तो तांको दृष्टि रे बटुआ हेउछि ओडियातर अभ्रांत निदर्शन। तो बटुआ होछि ओडिया तोर अभांत निदर्शन। तो एथिरे व्यंग थिले हैं जातीयतार स्वर अत्यंत तीव्र। से वर्तमान संस्कृति स्वाभिमान विमुख ओडिया को आम अतीतर महान संस्कृति तथा जीवनबोध संपर्क रे यही प्रबंध माध्यम अवगत कराई देछंती। तो 1859 मसीहा 1859 मसीहा पुरी जिल्ला रे खोर्धा निकटवर्ती तड़ास रामसिंहपुर ग्राम से जन्मग्रहण करथिले। तो आमर गोविंद त्रिपाठी 1859 मसीहा पुरी जिल्लार खोर्धा निकटवर्ती तड़ास रामसिंहपुर ग्राम जन्मग्रहण करथिले एवं 1969 मसीहा सेप्टेम्बर 9 तारिख से मृत्युवरण करथिले। जन्म होची 1869 मसीहा एवं मृत्यु होची 1969 मसीहा। तो गोविंद बाबू प्रथमे पत्र पत्रिका रे निजर उच्च कोटीर प्रबंध मान प्रकाश करथिले। तो रौप्य शून्य मुद्रा तांकर प्रथम प्रबंध जहाँकि लोकलोचना को जड़े से प्राबंधिक भाव में आनी पारिथिले। तो तांकर प्रथम प्रबंधर नाम होची रौप्य स्वर्ण मुद्रा। तो एटा शॉर्ट क्वेश्चन भी एवं एग्जाम मोस्ट इम्पोर्टेंट क्वेश्चन एटा एग्जाम रे बारंबार आसे शॉर्ट क्वेश्चन रे। तो रौप्य शून्य मुद्रा होची तांकर प्रथम प्रबंध। तो तांको जीवनर गौरव है रम्य रचना धर्मी प्रबंध। से शताधिक प्रबंधर स्रष्टा। तो एतत् भिन्न से केतेक उपन्यास और गद्य धर्मी कविता कथा और नाटक रचना कर जाइछंती। तो प्राबंधिक केतोटी पुस्तक हैला। तो प्रमोद 1925 मसीहार उपन्यास। तो पतितार आत्मकथा 1930 मसीहा। मायावी 1949 मसीहा। चाइंदा गदाधर तो 1949 मसीहा। जहर 1953। गरीब प्रेम 1955 और शकुंतला 1954 एंड बलराम दास 1953 मसीह से पुस्तक रचना करथिले। बटुआ एक प्रतीक
तो क्वेश्चन है से बटुआ कौन तो बटुआ एक प्रतीक जातीय जीवन ओडिया संस्कृति प्रतीक बटुआ ओडिया संस्कृतिर सांस्कृतिक प्रतीक तो बटिया ओडियामीर चिन्ह यह ओडियामी माने खांटी ओडियामीर परिचय तो बटुआ कहले कलिकतिया माने थट्टा करती आम जो बटुआ खाऊ से बटुआ को कलिकतिया माने थट्टा करती एवं पाठुआ बंगड़िया आखिरे मध्य बटुआ गंधाए तो सेमानक आखिरे बटुआ पुराणा कालिया कथा तो से आखि आगे आम बटुआ होचे एक पुराणा कालिया कथा जेमिति बंगालींकर दुर्बा एवं तेलेंगानांकर पिका सेहीपरि ओडियांकर बटुआ जेपरि बंगाली मानकर कौन बंगाली मानकर दुर्बा एवं तेलेंगानांकर पिका सेहीपरि आम ओडिया मानकर बटुआ तेबे हुका पिका ठारू बटुआ अधिक सौंदर्यपूर्ण और ऐश्वर्यपूर्ण और सौंदर्यपूर्ण तो सेथिपे तो कह जाइछि हमर हायर बटुआ संपत्ति बटुआ तो बटुआ ओडिया जातिर गति और प्रकृतिर परिचय तो बटुआ ओडियार गौरव तो बटुआ ओडियार प्राण प्राबंधिक कहते बटुआ आनीथिला ओडियार गौरव बटुआ घिनिजीव ओडिशार प्राण ओडियार प्राण तो बटुआ थिला जातिर प्राण बटुआ संस्कृति जितेबेले थिला सेतेबेले ओडिया जातीय जीवन बंची रही जाइतिला तो व्यवसाय वाणिज्य चाकरी और जस अर्जिबा ओडिशा थिला अपूर्व क्षेत्र तो सेतेबेले बटुआ खाली पानगुंडी रखिबार जगह नथिला सेथिरे ये बटुआ कौन तो बटुआरे अनेक खाली जगह थिला सेति मध्ये पानगुंड रखिबार जगह नथिला अनेक किछि रहुतिला जेमिति कि जड़ीबूटी तिलक कथोली छुरी कतुरी पैसा पत्र पानकुआ मसला मसली इत्यादि हरेक तो यह एग्जाम रे आसे बारंबार प्रश्न आसे से बटुआरे कौन कौन रोला तो तुम मैंने ये सब लिख जड़ीबूटी तिलक कतुरी चुती कतुरी पैसा पत्र नागुआ पानगुआ मसला मसली इत्यादि हरेक तो प्राबंधिक ओडिया संस्कृतिर परिचय होछि हमर बटुआ तेबे मलिया मंडिया मालिया गामुछा और बटुआ कही विद्रूप करागले मध्य बटुआर स्वयं परिचित रही तो दिने यही बटुआ संस्कृति दिने शह शह हजार हजार पाद पूजा पाउथिले तो प्राबंधिक आजिकाल नकली सभ्यता को व्यंग विद्रूप करचंती आजिर कुलीगिरी सभ्यता को नापसंद करचंती से तो बटुआ बदल टीण बाक्स सभ्यता को व्यंग करचंती तो बटुआ संस्कृति को तारीफ करचंती सी बटुआ को बेसी पसंद करते और बटुआ संस्कृति तारीफ करचंती तो प्राबंधिक क्षोभर सहित प्राबंधिक कहते जे तुम्हें कौन भावुच जे आखि आमर आखि नहीं आमर बुद्धि नहीं आमर शिक्षा नहीं काली तुम्हें पाठुआ तुम्हें बुद्धिया जेहेतु से माने आमर बटुआ को स्वीकार करछंती हंसी मजा कुड़ाई तो से आमर प्राबंधिक कहते जे तुम्हें कौन भावुच जे आमर आखि नहीं आमर बुद्धि नहीं आमर शिक्षा कि खाली तुम्हें पाठुआ तुम्हें बुद्धिया तो प्राबंधिक उत्कलीय संस्कृति को घृणा करुवा और हीन मन करुवा सभ्यता व्यक्ति और व्यक्तिविशेष को सावधान कराई देछंती तो से कहते जे तुम्हें केवल पाठुआ बा शिक्षित नुह आमे तुम मान ठारू किछि गुण रे कम नहु आमर बुद्धि अच्छी आमर शिक्षा अच्छी दीक्षा अच्छी आमर पाठ अच्छी आमे माने बुद्धिया तो बटुआ कही विद्रूप करने पूर्व निजर आत्म प्रत्यायन आगे पचारि बुझ बोली से कहते तो तुलनात्मक भाव में बटुआ संस्कृत उच्च वैशिष्ट को उपस्थापन कर से क्षोभ प्रकाश करी आखि अच्छी से खेल कंढईर आखि तुमर बुद्धि अच्छी से काउरीर मंत्र भूला बुद्धि तुमर शिक्षा अच्छी से पोषा शुआर शिक्षा तो एठारे कंढईर आखि अंतर्दृष्टिहीन आखि तो काउरी मंत्र भूला बुद्धि होची ठकाम बंडामी झोलनार चुंदी तो पोषा शुआर शिक्षा माने जहाँ शिखी से संतुष्ट एठारे आउ मध्य कहगला जे बटुआर आखि अंतर्दृष्टि संपूर्ण आखि तो बटुआ बुद्धि प्रज्ञा और सौहार्दर बुद्धि बटुआर शिक्षा पोषा शुआर शिक्षा नुहे ताहा बुद्धिदीप्त शिक्षा जहाँ पढ़ाई जटाधारी रे बरांगी कहिवार अर्थ अनुकरण एवं हनुकरण विद्या
ତାହା ଯଥାର୍ଥ ଅଧ୍ୟୟନ ନୁହେଁ, ଯେଉଁଥିରେ ଅନୁଭବ ନାହିଁ। ତ ପ୍ରାଚ୍ୟ ଶିକ୍ଷା ଓ ସଭ୍ୟତା ସହିତ ପାଶ୍ଚାତ୍ୟ ଶିକ୍ଷା ସଭ୍ୟତାକୁ ତୁଳନା କରି ପ୍ରାବନ୍ଧିକ ପ୍ରାଚ୍ୟ ଶିକ୍ଷା ଓ ସଭ୍ୟତାର ଗୌରବ ପ୍ରତିପାଦନ କରିଛନ୍ତି। ତ ଏଠାରେ ପ୍ରାଚ୍ୟ ଶିକ୍ଷା ଏବଂ ପ୍ରାଚ୍ୟ ଶିକ୍ଷା ଏବଂ ସହିତ ପାଶ୍ଚାତ୍ୟ ଶିକ୍ଷାକୁ ପ୍ରାଚ୍ୟ ସହ ପାଶ୍ଚାତ୍ୟ ଶିକ୍ଷାକୁ ସେ ତୁଳନା କରିଛନ୍ତି। ଏବଂ ପ୍ରାଚ୍ୟ ବଟୁଆ ସହିତ ପାଶ୍ଚାତ୍ୟ ସାହେବାଣୀମାନଙ୍କ ହ୍ୟାଣ୍ଡବ୍ୟାଗ୍ ହାତ ଥଳିକୁ ତୁଳନା କରି ବଟୁଆର ମହତ୍ତ୍ୱ ପ୍ରତିପାଦନ କରିଛନ୍ତି ସେ। ତ ସେତେବେଳେ ସାହେବାଣୀମାନଙ୍କ ହ୍ୟାଣ୍ଡବ୍ୟାଗ୍ ଥିଲା। ତ ସାହେବାଣୀମାନେ ସଭ୍ୟ, ଉନ୍ନତ, ଉଚ୍ଚ ଶିକ୍ଷିତ। ତ ସେମାନେ ହ୍ୟାଣ୍ଡବ୍ୟାଗ୍ ବାହାରକୁ ଚିକ୍କଣ କିନ୍ତୁ ଭିତରୁ କଦର୍ଯ୍ୟ। ତ ସେମାନେ କେବଳ ବାହାରକୁ ସେମାନଙ୍କର ବ୍ୟବହାର କରୁଥିବା ହ୍ୟାଣ୍ଡବ୍ୟାଗ୍ ବାହାରକୁ କେବଳ ଚିକ୍କଣ କିନ୍ତୁ ଭିତର କଦର୍ଯ୍ୟ। ତ ସାହେବାଣୀମାନଙ୍କ ହ୍ୟାଣ୍ଡବ୍ୟାଗ୍ ଓ ସାହେବମାନଙ୍କ ନାପସନ୍ଦ ଝୁଲାମୁଣି ତ ଦେଶୀ ବଟୁଆ ଠାରୁ କେତେ ଗୁଣରେ ନିକୃଷ୍ଟ ବୋଲି ପ୍ରାବନ୍ଧିକ ତୁଳନାତ୍ମକ ଭାବରେ ଭାବ ବ୍ୟକ୍ତ କରିଛନ୍ତି। ତ ସାହେବାଣୀମାନଙ୍କ ହ୍ୟାଣ୍ଡବ୍ୟାଗ୍ର ମୁହଁ ଖୋଳା ପରି ସେମାନଙ୍କ ସଦାବେଳେ ଖୋଲା, ଯାହା ପାରିଲେ କହିଗଲେ। ତ କିନ୍ତୁ ବଟୁଆର ମୁହଁ ଖାଜିଆ ଓ ନିବୁଜ। ତ ବଟୁଆର ମୁହଁ ଥିଲା ଖାଜିଆ ଓ ନିବୁଜ, ଅର୍ଥାତ୍ ଦେଶୀ ସଭ୍ୟତା ଗମ୍ଭୀର। ତ ବଟୁଆ ଲୋଭା ଜିନିଷ ସବୁ ମିଳେ। ତ କନାରେ ତିଆରି। ତ ଏହି ବଟୁଆଟି କନାରେ ତିଆରି, ରୂପା ଫୁଲ ଚିତ୍ରକନା ଲାଗିଥାଏ। ଏଥିରେ ରୂପା ଫୁଲ ଚିତ୍ରକନା ଲାଗିଥାଏ ଏବଂ ଏହା ଜାତିର ଲକ୍ଷଣ। ତ ପ୍ରାଚ୍ୟ ଓ ପାଶ୍ଚାତ୍ୟ ସଭ୍ୟତାର ତୁଳନା କିପରି କରାଯାଇଛି ଦେଖ ତୁମେମାନେ। ଏସବୁ ତୁମେ ନିଜେ ଦେଖିନେବ। ପ୍ରାଚ୍ୟ ଓ ପାଶ୍ଚାତ୍ୟ ସଭ୍ୟତାର ତୁଳନା ଏସବୁ ଗୁଡ଼ିକ ତୁମେ ନିଜେ ଦେଖିନେବ। ଜିନିଷରେ ମଧ୍ୟ ନିଜେ ପାରିବ। ପ୍ରାବନ୍ଧିକ ତୁଳନା କରି ବେଶୀ ସଭ୍ୟତା ଓ ସଂସ୍କୃତି କେତେ ପାରଙ୍ଗମ ତାହାର ଏକ ସୁନ୍ଦର ଉଦାହରଣ ଦେଇଛନ୍ତି। ଯଥା ଓଡ଼ିଆ ସୈନ୍ୟ, ଓଡ଼ିଆ ବେପାରୀ, ଓଡ଼ିଆ ବାବାଜୀ, ଓଡ଼ିଆ ବଟୁଆ ବୋ ଜୟ କରି ବେପାର କରି ରୋଜଗାର କରି ଯାଉଥିଲେ, ହୁଙ୍କାର ଦେଉଥିଲେ। ତ ଗୀତ ଗାଉଥିଲେ, ଖୁବ୍ ପାଟି ତୁଣ୍ଡ କରୁଥିଲେ। ତ କାମ ହାସଲ କରି ଯେତେବେଳେ ଘରକୁ ଫେରୁଥିଲେ ସେତେବେଳେ ଘରଣୀମାନଙ୍କ ପାଖରେ ଏକା ବେଲରେ ମୁହଁରେ 144 ତାରା। ତ ଖଣ୍ଡା ତଲୁଆର ଥୋଇ ଦେଇ ଲଙ୍ଗଳ ମୁଠି ଧରିବା ଓ ଲଙ୍ଗଳ ମୁଠି ଛାଇ ଦେଇ ଖଣ୍ଡା ତଲୁଆ ଧରିବା ସେମାନଙ୍କ ପକ୍ଷରେ ଯେପରି ସହଜ ଥିଲା। ତ ବାଟରେ ଦୁଃଖ କ୍ଲେଶ ସାଙ୍ଗରେ ଘରଣୀଙ୍କ କଅଁଳ ଛାତିରେ ଆସି ଆଖି ବୁଜି ବଟୁଆଟି ଥିଲା ତାଙ୍କର ଚିରସାଥୀ। ବଟୁଆ ଓଡ଼ିଆ ପ୍ରାଣର ସାଥୀ, ବଟୁଆ ଓଡ଼ିଆ ସଂସ୍କୃତି। ତ ବଟୁଆ ସମୁଦ୍ରର ଅଥଳି ପାଣିରେ ଯେପରି ଯୁଦ୍ଧ କ୍ଷେତ୍ରରେ ଥିବା ମଶାଣୀ ଭୂଇଁରେ ମଧ୍ୟ ସେହିପରି ଆପଣାର। ତ ସେ ପୁଣି କେଳି ସଦନରେ ମଧ୍ୟ ସେହି। ତ ଓଡ଼ିଆ ଜାତି ଚିର ଜାଗ୍ରତ, ବିଳାତ ଜାତି ମଧ୍ୟ ସେହିପରି ଚିର ଜାଗ୍ରତ। ତେବେ ଯେଉଁମାନେ ପରଗତିଆ ଆଗଡ଼ିଆଁ ସଭ୍ୟ ଶିକ୍ଷିତଙ୍କ ଆଖରେ ବଟୁଆ ଅକଡ଼ିଆ, ସେମାନେ ସାବଧାନ ହେବା ଦରକାର। ତ ପାଗ ବାନ୍ଧୁ ବାନ୍ଧୁ କଚେରୀ ବରଖାସ୍ତ ବୋଲି ଗୋଟେ କ'ଣ ଅଛି ଛନ୍ଦ ବା ଏଇଟା ଅଛି ଆମର ରୂଢ଼ି। ତ ଅର୍ଥାତ୍ ପ୍ରତି କଥାରେ ଅଳସ୍ୱାମୀ, ଏହାର ଅର୍ଥ ହେଉଛି ପ୍ରତି କଥାରେ ଅଳସ୍ୱାମୀ। ତ ଏହା ଆମ ଦେଶୀ ଓଡ଼ିଆଙ୍କ ପକ୍ଷରେ ଉପଯୁକ୍ତ ରୂଢ଼ି ବାକ୍ୟ, ଏହା ଏକ ରୂଢ଼ି ବାକ୍ୟ ବୋଲି ଏହି ପାଗ ବାନ୍ଧୁ ବାନ୍ଧୁ କଚେରୀ ବରଖାସ୍ତ ହେଉଛି ଆମର ରୂଢ଼ି ବାକ୍ୟ ଗୋଟେ। ତ ପ୍ରାବନ୍ଧିକ ବ୍ୟଙ୍ଗ କରି ଛଳନା କରି ଓଡ଼ିଆଙ୍କ ବିବେକରେ ଏହି ବକ୍ତବ୍ୟଟି ଦେଇଛନ୍ତି। ତ ଠିକଣା ସମୟରେ ଠିକଣା କାମ କରିବାକୁ ଆମେ ପ୍ରସ୍ତୁତ ହୋଇପାରୁନାହୁଁ। 4ଟା ବେଳେ ପହଞ୍ଚିବା କହି 6ଟା ବେଳେ ପହଞ୍ଚିଲୁ, ଆମର କଥନୀ ଅପାର। କିନ୍ତୁ କରଣୀରେ ଅଭାବ ପ୍ରଦର୍ଶିତ ହେଉଥିବାରୁ ପ୍ରାବନ୍ଧିକ ସମାଲୋଚନା କରିଛନ୍ତି। ଏବଂ ସବୁଠାରୁ ବଡ଼ କଥା ହେଲା ସମୟାନୁବର୍ତ୍ତିତା। ଆମେ ସମୟ ଅନୁସାରେ ହିଁ ଚାଲୁନାହିଁ ବୋଲି ଏଠାରୁ ସମୟାନୁବର୍ତ୍ତିତା ମଧ୍ୟ ସେ କହିଛନ୍ତି। ତ ଏହା ଆଜିକାଲି ଓଡ଼ିଆଙ୍କ ପାଖରେ ଘୋର ଅଭାବ ହେଉଛି ସମୟାନୁବର୍ତ୍ତିତା। ତ ସଭ୍ୟତା ହେଉଛି ଅଶରୀରୀ ବାଣୀ, ଶୂନ୍ୟବାଣୀ, ଗୋଟାଏ ମତଲବ, ଗୋଟାଏ ବିଶ୍ୱାସ ମାତ୍ର। ତ ଶଙ୍କରଙ୍କର ଭାରତ ବିଜୟ ଏବଂ ଅଶୋକଙ୍କ ଭାରତ ବିଜୟ ଆକାଶ ପାତାଳ ତଫାତ। ତ ଅଶୋକ ଖଣ୍ଡା ତଲୱାର ବଳରେ ସାମ୍ରାଜ୍ୟ ତିଆରି କରୁଥିଲେ, ଶଙ୍କରାଚାର୍ଯ୍ୟ ଲେଖନୀ ମାଧ୍ୟମରେ ସେ ସାମ୍ରାଜ୍ୟକୁ ଭାଙ୍ଗି ଚୁରମାର କରିଦେଇଥିଲେ। ତ ପୁଣି ସିଜାର, ଅଣ୍ଟୋନି
ବ୍ରୋଡ୍ସ ନେଭୋ ଇତ୍ୟାଦି ଖଣ୍ଡା ତଲୱାର ବର୍ଚ୍ଛା ମନରେ ସେ ସାମ୍ରାଜ୍ୟ ତିଆରି କରିଥିଲେ। ସେହି ସାମ୍ରାଜ୍ୟକୁ ଖ୍ରୀଷ୍ଟ ଓ ତାଙ୍କର ଶିଷ୍ୟମାନେ ଲେଖନୀ ମୁନରେ ଧ୍ୱଂସ କରିଦେଇଥିଲେ। ତ 80 ଠାରୁ ମସି ମଳ। ତ ଏହା ହିଁ ଆମର ସଭ୍ୟତା ଓ ଏହି ସଭ୍ୟତା ଜିଅନ୍ତା ସଭ୍ୟତା। ତ ବଟୁଆ ହୁଏତ ପୁରୁଣା କାଳିଆ ବିଚାର ହୋଇପାରେ, ତେବେ ଏହା ଆମର ସଂସ୍କୃତି ଓ ଦୃଢ଼ ସଭ୍ୟତାରେ ସେ କହିଛନ୍ତି। ତ ଏହି ଜାତି ଆଗକୁ ମାଡ଼ି ଚାଲିଛି। ତ ଏହା ଜାତି ଆଗକୁ ମାଡ଼ି ଚାଲିଛି। ତ ଏହି ଜାତି ଅସଭ୍ୟ ନୁହେଁ, ଏହି ଜାତି ଗଢ଼ି କରି ଚାଲିଛି। ତ ଏହି ଜାତି ମହାଭାରତୀୟ ଜାତି ବୋଲି ସେ କହିଛନ୍ତି। ତ ଗୋଟିଏ ଉନ୍ନତ ଜାତିର ବୈଶିଷ୍ଟ୍ୟ ଓ ଗୁଣ ସମ୍ପର୍କରେ ପ୍ରାବନ୍ଧିକ ଆଲୋଚନା କରିବାକୁ ଯାଇ କେତେକ କ୍ଷେତ୍ରରେ କେତେକ ଦୁର୍ଗୁଣକୁ ପ୍ରାବନ୍ଧିକ ସମାଲୋଚନା କରିଛନ୍ତି। ଯଥା ପ୍ରଚେଷ୍ଟା, ସମୟାନୁବର୍ତ୍ତିତା, ପାରସ୍ପରିକତା, ସାଧୁତା ଓ ଆତ୍ମବିଶ୍ୱାସ। ତ ଏହି ଦୁର୍ଗୁଣ ଗୁଡ଼ିକୁ ସମାଲୋଚନା କରିଛନ୍ତି ଆମର ପ୍ରାବନ୍ଧିକ। ତ ଜର୍ମାନ ଜାତିର ଉଦାହରଣ ଦେଇ ସୁନ୍ଦର ଭାବେ ପ୍ରାବନ୍ଧିକ ବୁଝାଇ ଦେଇଛନ୍ତି ଯେ ତେବେ ଯାହା ହେଉନା କାହିଁକି ଓଡ଼ିଶାର ସଭ୍ୟତା ଓ ସଂସ୍କୃତି ଚିରଦିନ ମହାଭାରତ ବିଚାରରେ ଆବଦ୍ଧିତ। ତ ସେ ପରବୁଦ୍ଧିରେ ପରିଚାଳିତ କେବେ ମଧ୍ୟ ହୁଏ ନାହିଁ କି ମଧ୍ୟ ହେବ ନାହିଁ। ଓଡ଼ିଆଙ୍କୁ ପରଭଙ୍ଗା ପାନ କଲେ ଭଲ ଲାଗେ ନାହିଁ। ତ କାରଣ ତା ବଟୁଆର ପାନ ଅଛି, ଗୁଆ ଅଛି, ଗୁଣ୍ଡି, ଚୂନ, କ୍ଷୀରି, ଜାଇଫଳ, ଅଲେଜ ସବୁ ଅଛି। ତ ବଟୁଆ ହେଲା ପ୍ରଜାତନ୍ତ୍ର ବା ଗଣତନ୍ତ୍ର। ତ ବଟୁଆ ପ୍ରବନ୍ଧରେ ଉପସଂହାରରେ ପ୍ରାବନ୍ଧିକ କହିଛନ୍ତି ଯେ ଗଛ ଲାଙ୍ଗୁଡ଼ ଧରା ବଡ଼ ଲୋକ ନୁହେଁ, ସେ ଗୋଲାମର ଗୋଲାମୀ ମାତ୍ର। ଯଦି ପ୍ରକୃତରେ ଏ ଦେଶର ଓ ଜାତିର ଏହି ବିଶ୍ୱ ସଭ୍ୟତାର କିଛି କାମ କରି ତୁମର ନାଁ ଅମର ଅନ୍ଧ ଅକ୍ଷରରେ ଲେଖିଦେବାକୁ ଇଚ୍ଛା କରୁଛ, ତାହେଲେ ନିଜ ବଟୁଆଟି ଧରି ନିଜ ବାଟ ନିଜ ଗୋଡ଼ରେ ଚାଲ। ତ ଏଣିକି ତେଣିକି ଚାହିଁ ଯେ ଚାଲେ ସେ ବାଟ ଜାଣେ ନାହିଁ। ଯିଏ ଏଣିକି ତେଣିକି ଚାହେଁ ଯେ ବାଟ ଚାଲେ ସେ ବାଟ ଚାଲି ଜାଣେ ଯେ ଚାଲି ନ ଜାଣି ବାଟ ଦଶ ବୋଲି ଯେଉଁ ଅଛି ଆମର ରୂଢ଼ି। ତ ନିଶ୍ଚୟ ସେ ବାଟ ଭୁଲିବ ନା, ସେ ବାଟ ଭୁଲିବ। ଯେ ବାଟ ଜାଣି ଯାହାର ଲକ୍ଷ୍ୟ ଠିକ୍ ସେ ହିଁ ତା ରାସ୍ତାରେ ଠିକ୍ ଭାବରେ ସେ ଚାଲିବ ବୋଲି ସେ ପ୍ରାବନ୍ଧିକ ଆମର ଗୋବିନ୍ଦ ତ୍ରିପାଠୀ ଏଠାରେ କହିଛନ୍ତି। ତ ଏହି ଥିଲା ବଟୁଆର ସାରାଂଶ ଲଙ୍ଗ କ୍ୱେଶ୍ଚନ୍ସ। ତ ଏଇ କ୍ଲାସ୍ ମଧ୍ୟ ଶେଷ କ୍ଲାସ୍ ମାଇନର ସେକେଣ୍ଡ ସେମିଷ୍ଟାର ମାଇନର ଓଡ଼ିଆର ଶେଷ କ୍ଲାସ୍ ମଧ୍ୟ ଆମେ ଅଲ୍ ସିଲାବସ୍ କଭର୍ କରିସାରିଛେ। ତ ଏଇଠାରେ ଏହି କ୍ଲାସ୍କୁ ଶେଷ କରିବା।